बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमाइन। नादिर कलमी नुस्खा दुरूद व सलाम के हिस्सा पंजम की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र फ़ज़लिक अला ख़ल्क़िक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अफ़्विक बअद वुजूब हक़्क़िक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र दाइरत मलकूतिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र क़हरमान जबरूतिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अज़ीम सुल्तानिक आदम सुल्तानिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र वस्अ जूदिक व इहसानिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अर्शिक व तलव्वुनिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र कौनिही व तकव्वुनिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र फ़ज़लिल फ़र्द। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र वस्अ कुर्सिय्यिक अल्लज़ी वसिअ अस्समावाति वल अर्द। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र जलालिक अज़्ज़ाही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र कमालिकल बाही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र सित्रिकल बाक़ी। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र लुत्फ़िकल वाफ़ी। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र नवालिकल वाफ़ी। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अताइकल काफ़ी। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इहाततिक बिल मक़दूरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इल्मिक बिल मौजूदात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र हिल्मिक बाद इल्मिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र निअमिक व वाबिल करमिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र क़द्रिकल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र फ़ज़लिकल अमीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र सलातिक अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र जमाल नज़रिक इलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र हुब्बिक इय्याह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इज़्ज़तिही अलैक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र रग़बतिही फ़ीमा लदैक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अर्दिक व समावातिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र क़ुदरतिक व इरादतिक।
रहमतिक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र सहाइब ग़ुफ़रानिक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र मनाइह रिज़वानिक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र ज़िक्रिक लहू बिस्सना अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अस्माइकल हुस्ना अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र हनानिक अलैहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र बरकातिकल वारिदति मिनका इलैहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र हलावति ज़िक्रिका अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र मज़ीद शुक्रिका अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अर्जाए अर्शिका अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र सुरअति बत्शिका अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इक़्तिदारिका अला मा खलक़ता अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इल्मिका बिमा क़द्दरता व रज़क़ता अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र क़ियामिका अला मा कव्वनता व नहैता व अमरता अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इहाततिका बिमा क़दैता व हफ़िज़ता व सत्तरता सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अल-मअमूर बिक़ौलिहि अज़्ज़ व जल तालीमन लिअब्दिहि व तवक्कल अलल हय्यिल लज़ी ला यमूतु व सब्बिह बिहम्दिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र अदाइहि लिहक़्क़िक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इहसानिहि लिख़ल्क़िक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र उलूव्वि जलालतिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र ख़ुतरतिहि लदैका व मकानतिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र सवाब नुबुव्वतिहि व रिसालतिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इज़्ज़तिहि अलैका व दलालतिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र जाहिहि अस्सामी अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र जनाबिहि अलहामी अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र खुलूस मुहब्बतिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र सुमूव्वि रिफ़अतिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र जज़ील सवाबिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र हुसूल अस्बाबिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र रजाइहि फ़िल्लाह अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र हयाइहि मिनल्लाह अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र ज़याए शरीअतिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र जमील तरीक़तिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इन्फ़िजार अनवारिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र ज़ुहूर असरारिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र इर्तिफ़ाअ मक़ामिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन क़द्र
قدر نفوذ أحكامه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر علو همته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر محبته لأمته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر شرفه في الدارين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر فضله على جميع الأنبياء والمرسلين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر عقله الراجح. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر عمله الصالح ورايته الناجح. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر ذكر الله وشوقه إليه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر وثوقه بالله وتوكله عليه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر جاهه وعلاه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر كرامته على مولاه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر لطف الله به. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر تخصيص الله إياه بحبه وقربه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر رقيا بالعبودية. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر اعتنائه بحقوق ربوبيته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر مقامه في عليين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر حلوله بقاب قوسين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر كرم إخلاقه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر طيب أعراقه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر رشيمته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر حكمه الظاهرة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر طاعته ومجاهدته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر خوفه من الله ومراقبته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر سجوده وركوعه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر رخوشعه وخضوعه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد قدر يقينه وعرفته وعرفانه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر حقيقة إيمانه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر جمال جلال منظره. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر كمال مظهره ومخبره. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر جماله الرائق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر حسنه الفائق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر يمن طلعته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر فضله على أمته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر معرفته بربه. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر علمه بما ألقي في قلبه. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر راياته العظام. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر معجزاته على التمام. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر دعائه
دعائه المقبول. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر ما أعطي من الرضاء والسؤول. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر أجر الصابرين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر رضاء المحسنين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر سلامة صدره في سره وجهره. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر فضله عليه السلام على سائر الأنام. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر شفاعته في العباد يوم الميعاد ويوم يقوم الأشهاد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد قدر قدره وما رفعت له من ذكره. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تستغرق العد وتحيط بالحد صلى الله عليه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد القائل من حلف بغير الله فقد أشرك المخاطب بقوله عز وجل ورفعنا لك ذكرك. وصلى الله على النبي الأمي وعلى آله وصحبه أجمعين.